अस्सलाम वालेकुम दोस्तों। जीअं त अॼु हिकु न्यू वीडियो सां तव्हांजे साम्हूं हाज़िर आहियां। अॼु मां तव्हांजे लाइ कुझु नओं खणी आयो आहियां व्हाट्सएप जे बारे में। तव्हां ॾिसी जो मुंहिंजो व्हाट्सएप तव्हांखे मां सभु कुझु पहिरियों ॾिसां थो। हिन में अहिड़ो को बि फीचर कोन्हे, तव्हां ॾिसी रहियो सेटिंग, स्टैंडर्ड मैसेज, व्हाट्सएप वेब, न्यू ब्रॉडकास्ट, न्यू ग्रुप। जीअं त हिन में वधीक को बि फीचर न आहे। अॼु मां तव्हां लाइ हिकिड़ी अहिड़ी एप्स खणी आयो आहियां जेकी व्हाट्सएप जी आहे। हुन में घणा ई फीचर आहिनि, तव्हांखे मां ॾसींदुसि। अचो त दोस्तों शुरू कयूं था। मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं पासे वारी घंटीअ जे निशान खे दॿाइजो। अचो त दोस्तों शुरू कयूं था। सभ खां पहिरियों तव्हां वटि जेकी व्हाट्सएप जी एप्लीकेशन पियल आहे उहा अनइंस्टॉल कंदव। हाणे जेकी मां एप्लीकेशन इंस्टॉल करणु वञा पियो उनजी लिंक मां तव्हांखे डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि, उते ई वञी डाउनलोड करे वठिजो। हाणे उहा एप्लीकेशन मां इंस्टॉल कंदुसि, उनजी मां लिंक तव्हांखे डिस्क्रिप्शन में ॾेई छॾींदुसि। इंस्टॉल थियण खां पोइ हिनखे साॻियो ई सेम टू सेम आहे जेको व्हाट्सएप में हूंदो आहे, मगर व्हाट्सएप में फीचर न आहिनि हूंदा। हिन में फीचर तमामु वधीक आहिनि, तव्हां पाण ॾिसी वठिजो। मां तव्हांखे ॾसींदुसि, हर हिकु हिन जो फीचर तव्हांखे मां ॾसींदुसि, तव्हां पाण ॾिसी वठिजो। तमामु बहितरीनु आहे। हिन में जेको सो आहे अखरनि खे नमूने वारो ख़ूबसूरत व्हाट्सएप जा जेको आहे आइकॉन सभु कुझु तव्हां चेंज करे सघो था। मां तव्हांखे सभु कुझु ॾसींदुसि, वीडियो खे स्किप न कजो, हर शइ तव्हांखे मां हिन जी ॾसींदुसि। जीअं त ही इंस्टॉल थी चुको आहे, हाणे असां ओपन कंदासीं हिनखे। ओपन करण खां पोइ एग्री एंड कंटिन्यू ते असां क्लिक कंदासीं। कंटिन्यू ही परमिशन पियो वठे। परमिशन खां पोइ तव्हां पंहिंजो नंबर लॻाईंदव। नंबर लॻाइण खां पोइ ही कोड पाण एक्टिवेट ऑटोमेटिक कंदो पंहिंजो। हुन खां पोइ ऑटोमेटिक हिन कोड खयो आहे। 2 मिंट तव्हांखे वेट करणी पवंदी। हाणे तव्हांखे स्केप ते क्लिक करणो पवंदो। स्केप खां पोइ तव्हांखे पंहिंजो नालो हणणो पवंदो। ठीकु आहे, नालो हणण खां पोइ हाणे थी रहियो आहे इंस्टॉलिंग। हुन खां बाद में तव्हांजे साम्हूं ही पेज खुली वेंदो। तव्हां क्लोज ते क्लिक कजो। ही ॾिसो सभु शइ सेम आहे व्हाट्सएप वारी। हिते तव्हांजा कॉन्टेक्ट ईंदा। ठीकु आहे, हाणे ही ॾिसो हिन में केतिरा फीचर आहिनि। फाउंड मूड्स, रीस्टार्ट व्हाट्सएप मैसेज नंबर, न्यू ग्रुप, न्यू ब्रॉडकास्ट, व्हाट्सएप वेब, स्टैंडर्ड मैसेज सेटिंग। ठीकु आहे, असां ईंदासीं फाउंड व्हाट्सएप पहिरें नंबर ते। तंहिंखां पोइ असां ईंदासीं यूनिवर्सल ते अची हिन में कलर्स आहिनि, स्टाइलिश,
एंड फील लुक बाय। हाणे फॉन्ट स्टाइल तव्हां कहिड़ो रखण था चाहियो, ॾिसी रहिया आहियो केतिरा न आहिनि, ॾिसी वठो केतिरा न आहिनि। मां इहो रखंदुसि। ठीक है। तंहिंखां पोइ कलर, यूनिवर्सल कलर तव्हां जहिड़ो रखणु चाहियो। त ॾिसी रहियो आहियो हीउ कलर। हाणे फॉन्ट ॾिसी वठिजो, फॉन्ट कीअं न चेंज थी वेंदो अखर। तव्हां ॾिसी था सघो केतिरो ख़ूबसूरत थी वियो, केतिरो ख़ूबसूरत नज़र अची रहियो आहे व्हाट्सएप। तव्हां हीउ ॾिसी रहिया आहियो केतिरो न मज़ेदार व्हाट्सएप नज़र अची रहियो आहे। हाणे हिन जो असां जेको असांजो व्हाट्सएप जी आइकॉन चेंज कंदासीं। व्हाट्सएप जी आइकॉन असां चेंज कंदासीं। हीअ ॾिसो, हीअ नोटिफिकेशन आइकॉन आहे जेकी तव्हां रखी था सघो, नोटिफिकेशन जी आइकॉन। हिन में मां रेड थो रखां, ठीकु आहे। हाणे जेकी माना नोटिफिकेशन ईंदी उहा ॻाढ़ो व्हाट्सएप छपियल हूंदो हुन ते। हाणे व्हाट्सएप जी आइकॉन मटींदासीं, वरी टिनि टिपकनि ते अची, पाउड मोड्स में अची, यूनिवर्सल में अची, मोड्स ते अची, 3 नंबर ते लॉन्चर आइकॉन्स ते अची। हाणे तव्हां ॾिसी रहिया आहियो केतिरा न आहिनि। हिन मां जेको तव्हांखे खपे उहो तव्हां रखे था सघो व्हाट्सएप जे आइकॉन ते। मां 7 कलर वारो थो रखां। तव्हां पाण ॾिसजो त व्हाट्सएप जी आइकॉन चेंज थी वई हूंदी। तव्हां पाण ॾिसी था सघो इहा चेंज थी चुकी आहे। हाणे दोस्तों अॼु जो वीडियो में एतिरो ई काफ़ी। चैनल खे सब्सक्राइब कजो ऐं प्रेस कजो बेल आइकन खे, त जीअं मुंहिंजी लेटेस्ट वीडियो सभु खां पहिरियों तव्हांखे